का जो शेर है, वलियों का वली है, वो मेरा अली, मेरा अली, मेरा अली है। दुल्हन बनी है फातिमा। ਅਮੜ ਦੇ ਨੌਕਰ ਆਖੋ ਜ਼ਰਾ ਸੁਬਹਾਨ ਅੱਲਾਹ। दुल्हन बनी है फातिमा, दूल्हा है मुर्तजा। दुल्हन बनी है फातिमा, दूल्हा है मुर्तजा। अरे, बनठन के ये बारात मदीने से चली है। ਮਚਾਵਾਂ ਦੁਮ ਪੰਜ ਅੱਖੀਆਂ ਕੇ ਪਈ ਪਾਇਓ ਮੁਹੱਬਤ ਮਾਂ, ਪੋ ਹਰ ਅੱਖ ਚਵੇਂ ਸੋਹਣਨ ਜੀ ਮਿੱਟੀ ਸੁਰਮੋ ਕਰੇ ਪਾਇਆ, ਪੋ ਹਰ ਅੱਖ ਚਵੇਂ ਸੋਹਣਨ ਜੀ ਮਿੱਟੀ ਸੁਰਮੋ ਕਰੇ ਪਾਇਆ, ਅਲੀ ਜੇ ਪਾਕ ਕਦਮਨ ਜੀ ਮਿੱਟੀ ਸੁਰਮੋ ਕਰੇ ਪਾਇਆ। ਗੁਲਾਮ ਕਾਦਿਰ ਚਵੀ ਛਾ ਥੋ, ਅਲਾਏ ਛਾ ਦੁਨੀਆ ਚਵੰਦਈ। ਸਾਈਂ, ਮਾण्हू आदंदा असां सोणे अली को नहीं मनंदासीं, पर असां आदंदे जेको सोणे अली को न मने, असां उहो इंसान ई कोन मनंदासीं। जेको सोणे अली को न मने, उहो माण्हू ई कोन्हे को। अलाए कहिड़ी जिन्स हर बुरो आ गया असां विच। शेर पढ़दा पिया, तुसां सोणे अली दी ॻाल्हि करे अड़े, असां त सैयदां दा भी एहतराम करंदे से, पर सैयद होवे असली। आखो ज़रा सुभान अल्लाह। ਗੁਲਾਮ ਕਾਦਿਰ ਚਵੀ ਛਾ ਥੋ, ਅਲਾਏ ਛਾ ਦੁਨੀਆ ਚਵੰਦਈ। साईं दी वॾी महिरबानी, साईं ईअं साईं आंदा कोन्हे, साईं दी शफ़क़त है। असां अमरोट शरीफ़ च अॼु हाज़िर आसीं। भाऊ आकाश अमल उमरो साहब साबिक़ा गुलूकार हा। ए माशाअल्लाह अमल नातख़्वानी दे मैदान च 10 साल थी गए। सैयद रफ़ीक अहमद शाह अमरोटी साहब दी मेहनत। आकाश अहमद उमरो, ए पुराणे पोड़े जेके वेठे न, कलाम ॿुधियो सन, पर साईं माशाअल्लाह हुन नात ख़्वान है। मैं भाऊ कर्ज किता, साईं तुसां नात आखा के न साईं, इथे मेरा टाइम कोन्हे, मैं तुसां नाल गॾु आहियां। भाऊ दी मेहरबानी ऐं साईं गुलाम कादिर साहब दी। साईं गॾा में साईं अर्ज़ किता, मैं के साईं प्रोग्राम में हिकिड़ा दोस्तां दा हलूं गॾु। साईं के भला हलो, ठीक है, हलदे से। शेर पढ़दा पिया, साईं दा शायर क्या लिखदा? ਗੁਲਾਮ ਕਾਦਿਰ ਚਵੀ ਛਾ ਥੋ, ਅਲਾਏ ਛਾ ਦੁਨੀਆ ਚਵੰਦਈ, ਮੁਹੱਬਤ ਮਾਂ ਤ ਸੈਯਦਨ ਜੀ ਮਿੱਟੀ ਸੁਰਮੋ ਕਰੇ ਪਾਇਆ, ਮੁਹੱਬਤ ਮਾਂ ਤ ਸੈਯਦਨ ਜੀ ਮਿੱਟੀ ਸੁਰਮੋ ਕਰੇ ਪਾਇਆ, ਅਲੀ ਜੇ ਪਾਕ ਕਦਮਨ ਜੀ ਮਿੱਟੀ ਸੁਰਮੋ ਕਰੇ।